तो शूटिंग के काम अभी सरलग चलत हे, वो तरफ भी अभी सेट तैयार होवत हे। कुछ कलाकार हे जेमे जो मन ह ये फिल्म में काम करत हे, गोठ बात करबो। ठीक है संगवारी हो, बने रहो जी। सबले पहली तो आप मन अपन नाम बताओ। मोर नाम जानकी कंवर। जी, ये फिल्म में का भूमिका में हो आप मन ह? हमन डांस। डांस करत हो सबो? हाँ। सबो? डांस करत हन सब झन। जी, अपन परिचय बताओ। मोर नाम अंजू साहू है और मैं छाटा के रहवैया हूँ। जी। ए फिल्म में। मोर नाम यशोदा है, मैं उतई के हरों। अच्छा, अच्छा, ये सब झन मन ह ये फिल्म में भी डांस के भूमिका में हो? हाँ, डांस की भूमिका में हन। अच्छा, कैसे लगत हे यहाँ शूटिंग चलत हे, शूटिंग में आए हो, कतेक दिन हो गए, का कुछ अनुभव है, बताओ। मैं तो वैसे शूटिंग 8 साल हो गए मोला करत, ये लाइन में 8 साल हो गए आवे हों, हमेशा से शूटिंग करत हों, मतलब बचपन से हो गए। और मैं वहाँ छुरा कनसिंगी से आए हों। जी। गरियाबंद जिला। जी, जी। और यहाँ शूटिंग में बहुत अच्छा लगथे, टाइम पास भी हो जाथे, कहीं कुछ दुख रथे, सब यहाँ अच्छा, मतलब एकदम टेंशन फ्री हो जाथन हमन ह। सबसे घुल मिल के रथन, बाहर बाहर से सब कलाकार मन आए रथे, सबसे मुलाकात करबे त अच्छा लगथे। जी, कतेक दिन हो गए शूटिंग यहाँ? यहाँ शूटिंग चलत 3 दिन हो गए। हमन शूटिंग ज्वाइन करे हन परसों से। परसों से। हाँ। अच्छा, फिल्म के नाम बताओ आप मन, फिल्म के नाम का है और कैसन टाइप के फिल्म है? कका जिंदा हे। फिल्म में कैसन टाइप के, का कुछ स्टोरी, कुछ एखर बारे में जानकारी है आप लोग? स्टोरी तो अभी नहीं पता, लेकिन हमन गाना में आए हन अभी। हाँ। स्टोरी आप मन ला ना पिक्चर देखे के बाद ही समझ आही कि का स्टोरी कैसे है। अब अभी सब ला रिलीज कर देबो तो तुमन देखे बर जाहू नहीं जाहू, ऐसे भी है ना, तो सब देख के ही पता करू। अच्छा, आप मन अउ कोई लोक कला मंच में जात हो? हाँ, मैं जस सम्राट दुकालू यादव सर के साथ में ही जात हूँ। बहुत साल हो गए ओकरे शो में जात हूँ। जी, आप मन ह? मैं लोक आंचल अचानकपुर कार्यक्रम में चलत हूँ, वहीं से मोर शुरुआत हो है और अभी फिलहाल मैं अपन मतलब शूटिंग लाइन में ही चलत हूँ। बहुत बहुत धन्यवाद आप मन के हमर संग गोठ बात करे हो। तो ये मन रहिन हे कलाकार जो मन ये गाना जो चलत हे, शूटिंग चलत हे, ओमे जो है डांस के भूमिका में है। और बढ़िया ये गांव देख सकते हो, पूरा बस्ती ये तरफ बैठत हे, बरगद के पेड़ के नीचे बैठ के देखत हे और रंग गुलाल पूरा आप मन ला दिखाई देत हो ये तरफ। पूरा कहीं ना कहीं जो माहौल है, होली के तिहार है, ऐसे टाइप के जो है माहौल आप मन ला देखे बर मिलही ये गांव में। झूम गए हे पब्लिक ह शूटिंग ला देखे बर। कुछ ग्रामीण है, उखर सन भी हमन बात करे के कोशिश करबो, कुछ बोलही का है ते। ये देख सक, कैमरा वैमरा सब लगे हुए हैं। बड़ बड़ी महिला और बच्चा मन काफ़ी जो है शूटिंग चलत तेला देखे बर आए हे और गांव वाला मन से भी हमन गोठ बात करे के प्रयास करबो। जी, का नाम है और शूटिंग चलत तेला देखा तो कैसे लगत हे? बोलो, बोलो नहीं, शर्मा मत। अच्छा लगत हे। कौन गांव के हरो? यही के हरो? हाँ। अच्छा, तुम्हार गांव में पहली बार शूटिंग होत हे कि अउ हो चुके हे? नहीं, अउ हो गए कई बार। हो गए? का पिक्चर के हो रही शूटिंग? बाप बड़े न भैया वाला के होइस हे, जोड़ी डाकटू के होइस हे, और एक ठो काय बारात वाला के होइस हे। तो आज तो होली वाला जो है शूटिंग चलत हे, पूरा तिहार वाला माहौल है। हाँ। अच्छा लगत हे, तिहार मना अच्छा लगत हे, हाँ। जी, का नाम है आप मन के? रहमतुल्ला साहू। हाँ। आप मन के का नाम है? गोमती बाई। अच्छा, कैसे लगथे जब गांव में शूटिंग होथे और ऐसन जो माहौल बनथे गांव में? तिहार असन तो लगत। लगत हे तिहार असन। हाँ। एक बार तिहार मना रहे हो? हाँ, हाँ। है नहीं होली हाँ, के? हाँ। चलो, बढ़िया है। फिल्म देखथो, छत्तीसगढ़ी फिल्म? हाँ। अच्छा, का का फिल्म देखे हो? हाँ, चलो, ठीक, ठीक। कतेक याद रही, ऐसे कहना है उखर मन के। तो ये गांव वाला मन भी खुश हवे, कई ठन छत्तीसगढ़ी फिल्म के शूटिंग हो चुके हे, ऐसे कहना है ये गांव में। तो बिल्कुल वो मन ला मजा आथे गांव में जब कोई फिल्म के शूटिंग होथे तो। हमू मन ला अच्छा लगत हे, कवरेज करत हन त। देखत रहो मोर मितान चैनल, कका जिंदा हे। ठीक है, ओके, बंद कर।